हे गे केना झूठे परसौती साज भी रानी माँ। सोलखी, तोरा से पाछू के गप नहीं छै सोलखी। ऐ संसार में सब कुछ मिल जेतो रानी माँ, लेकिन एक कोई के भाई बहन नहीं मिलतो। सोलखी दाई सच करा लेलकै ये बाबा, अगर सच पर नहीं रहबै तो नरक में बास भए जेतै। ठीक छै रानी माँ, चल चल, झूठे परसौती साजली है, भैया आवे वाला है तो। ठीक छै सोलखी। हे गे सोलखी दाई, हाँ रानी। अगर भैया एतै तो भैया के पानी बिछौना दिहो, माँ नहिलात क्या दिहो। कते घोरे घोर साथ मिले। तोरा जते इच्छा है तो सोलखी ओते भैया के दे दिहो, लेकिन हमरा से भेंट नहीं करे दिहो। ठीक छै रानी माँ। ठीक छै सोलखी दाई, हम जाइ छियौ। गे रानी। हाँ। केना भैया के कहबो रानी माँ? हाँ। तोरा भगना भेलो भैया। सोलखी दाई, हाँ। आप तो झूठ बोले। घुट्टू। सोलखी दाई, आप तो तोरा झूठ बोले पड़तो। रानी गए। हाँ। ठीक छै रानी माँ, जो तू झूठे परसौती साजली है, भैया आते हम भैया के भोजन दा देबे रानी माँ। ठीक छै सोलखी दाई। हाँ के चलिए जे देलकैया बाबू साहब अपना ये माँ हलिया के चललै, चललै रानी आगे अपना ये भामाना। आपनो गे बा बनम के चाला गई चली भेल हो आपनो भवा हो। आहो रही हो सा आई न बाबा हो। श्रवण। माता हमारो सुनबे होकारा तनी। देतई में हो उलहन ऊपर उपरा कर। देवे न करतैन बाबा हो। हमरा उ लान हो देतै। देतै बाबा हमारा उल्हान ना हो। आहो एक धापा धापी आइला गुरुजी धापन ये दो सरव धापी आई जान दे रखैये अपना भावाना। हेलो हेलो आ आ कोयली गे। हाँ गुरु बाबा आ गई सोहदरा बहिन के द्वार पजुई में गेलियै। सोहदरी घर में छै कि नहीं छै? कोई और बहिन सोहदर के द्वार पर जुम गेलिए। बहिन सोहदर के दरवाजा पर कत्थो कोई नहीं देख रहल छियै। बहिन के आवाज दै छियै जे बहिन घर में छै कि नहीं छै। आगे घर हे गई छाल गे। एक बहिन गे सो होदरा गे। बहिनिया। एक अलो भैया तो तोर गए सीताराम हे गए बारा हे गैया सागे। लाग्या के गे छो होदारी गे। आगे अलियो तोहरे बाहिर गे दुआर। आ अशोक बाबू आ आ जाला दिशा ये गया बा। ये गया भी है गए सुहाना। ये गया ही है गए भैया के गए पिंटू न जदी। हे गए सोहदरा कार, हे गए कार गे, हे गे बाहिन गे सोहदरी गे। आगे कर गए सोहदारा सगे मूला हे कार। आगे पीपा ताला भैया के। हे गए सोहदरा पीपा ताल, हे गे भैया गए। अइलो बहिन सोहदरी गए, अइलो बहिन तोहारो हे गए पीपा। भैया भैया चलो चलो बहिन तोरा ले नया बंगला बनेलको भैया। नौरी हाँ भैया। आन दिन हमर सोहदरा बहिन आबे रहे, आइ बहुत देर बेकल भेलिए। बड़े तू घर से निकल के लिए कहै छी बहिन सोहदरा तोरा खातिर बंगला बनेलको नहीं। भैया हो भैया पहले चलो नया बंगला में बसी हो भैया, ओकर बाद बहिन से भेंट करियो। बहिन हमरा खातिर नौरत्ना बंगला बनेलके, बुझलके भैया अयते तो पहले ऊ बैठते तब कोई बैठते नहीं। हाँ भैया। ई बात है ना। ठीक छै चल हमरा नौरत्ना बंगला देखा करने छै। अत चालियो यो हमारे अशोक जी। ए हो भैया हो चालियो यो चलियो यो। ये हो चाला हो सहोदरा। हे हो चल भैया याजू हो नया हे बंगला। आ आ आ हो चाल एहो भैया एहो चाल हो ओ भैया एहो जइह नया बंगला दुलरुआ हो एहो जइह आजू दिन भैया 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 हो भैया हो ओ सहोदरा हो ना हो ओ सहोदरा। ये हो बोलू ये हो सहोदरा। हे ये बसा ये बेसारो ये चालू हे ये या आ आ आ एहो भैया ये ये के हो अपने एहो धप बह हो ओ दुलारुआ एहो धापा बहो धाप जो दोसा जो दोसा भैया ये नौरी हाँ भैया ए